मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगी हो अउ संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म आप मन के गाड़ा गाड़ा स्वागत हवे। संगवारी हो, आज 22 अगस्त 2020 हे अउ आजकल के जो खोज खबर हे, करंट अफेयर हे संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के, ओला मैं ह आप मन के बीच म ये वीडियो के माध्यम ले संगवारी हो चर्चा करहूँ, त वीडियो ला आखिरी तक देखू। त चला संगवारी हो, शुरू करथन आजकल के खोज खबर, आजकल के करंट अफेयर हमर छत्तीसगढ़ के। संगवारी हो, आप मन के आगू म पहली प्रश्न हवय, का हवय संगवारी हो पहली प्रश्न? पहली प्रश्न किथे संगवारी हो, काय किथे? छत्तीसगढ़ में 10वीं के कोर्स में राजीव गांधी और किसकी कहानी होगी? तो संगवारी हो, एकर सही उत्तर हो जाही ग वाला, यानी कि दयावती बाई। दयावती बाई अउ स्वर्गीय राजीव गांधी, यानी कि हमर भारत के पूर्व प्रधानमंत्री के बारे म का होही संगवारी हो, कोर्स म होही, 10वीं के कोर्स म कहानी होही, जानकारी होही, त आप मन याद रखू, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, त राजीव गांधी ला त सब्बे झन जानथा संगवारी हो, ते दयावती कोन हे, एला जान लेवा संगवारी हो। अउ काय काय इंपॉर्टेंट हे, तेला चर्चा कर लेथन अउ दयावती के बारे म जान लेथन। ठीक है संगवारी हो, त संगवारी हो, मेर पहला जानकारी ये हे कि छत्तीसगढ़ के सरकारी स्कूलों में 10वीं के बच्चों को अगले साल से देश के पूर्व प्रधानमंत्री भारत रत्न राजीव गांधी के बारे में पढ़ाया जाएगा। प्रदेश की 27 महान विभूतियों से संबंधित पाठ विभिन्न कक्षाओं की नैतिक शिक्षा की पुस्तक में शामिल किए जाएंगे। त ओहू ला आप मन याद रखू, 27 महान विभूतियों से संबंधित पाठ ला शामिल करे जाही, त भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, राज्य की महान विभूतियों में बच्चे महासमुंद की बालिका दयावती बाई के बारे में पढ़ेंगे। दयावती ने 14 साल की उम्र में तमोरा जंगल सत्याग्रह में हिस्सा लेकर अंग्रेज अफसर को तमाचा जड़ा था। उनकी बहादुरी से बच्चों को अवगत कराया जाएगा। तो संगवारी हो, मेर आप मन ला पता चल गे कि दयावती कोन रहिस हे, है ना भाई? त आप मन ह एला याद रखू, भुलाहू मत। छत्तीसगढ़ के पाठ्यक्रम में अभी पूर्व प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू, पूर्व प्रधानमंत्री इंदिरा गांधी, पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी के साथ साथ पूर्व राष्ट्रपति मिसाइल मैन डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम और पूर्व उपराष्ट्रपति डॉक्टर राधाकृष्णन से संबंधित पाठ हिंदी और संस्कृत की पुस्तक में है। तो संगवारी हो, मैं आप मन ला जानकारी दे हवं, जतना जानकारी दे हवं संगवारी हो, सब्बे ह महत्वपूर्ण है अवइया परीक्षा बर संगवारी हो। सुग्घर से जानकारी है, सुग्घर से प्रश्न है, सुग्घर से उत्तर है, अवइया परीक्षा बर महत्वपूर्ण है संगवारी हो। तो एको ठन भुलाहू मत, सब्बो ल याद रखू। तो संगवारी हो, अगला प्रश्न है आप मन के आगू म, का है संगवारी हो अगला प्रश्न कि शिक्षकों को कोरोना के मद्देनजर ऑनलाइन प्रोत्साहन के लिए डिजिटल सर्टिफिकेट जारी होगा, इसका घोषणा किसने किया? तो संगवारी हो, एकर सही उत्तर हो जाही ख वाला, यानी कि प्रेम साय सिंह टेकाम। प्रेम साय सिंह टेकाम ह संगवारी हो एकर घोषणा करिस हे कि शिक्षक मन ला कोरोना के मद्देनजर रखते हुए ऑनलाइन प्रोत्साहन बर डिजिटल सर्टिफिकेट जारी करही। त एकर बर घोषणा करिस हे कोन ह? प्रेम साय सिंह टेकाम ह। प्रेम साय सिंह टेकाम ह संगवारी हो कोन हे? स्कूल शिक्षा मंत्री। कोन हे संगवारी हो? स्कूल शिक्षा मंत्री। त चला संगवारी हो, एकर बारे में अधिक जानकारी जान लेथन अउ प्रेम साय सिंह टेकाम कोन हरे, फोटो में देख लेथन। त संगवारी हो, पहला जानकारी एमेर हवय कि शिक्षक दिवस पर ऐसे शिक्षक सम्मानित होंगे जो कि स्वेच्छा से बच्चों को पढ़ा रहे हैं। इन शिक्षकों को कोरोना के मद्देनजर ऑनलाइन प्रोत्साहन के लिए डिजिटल सर्टिफिकेट जारी होगा। इसके लिए स्कूल शिक्षा मंत्री डॉक्टर प्रेम साय सिंह टेकाम ने अफसरों को निर्देश दिए हैं। 5 सितंबर से पहले सभी शिक्षकों की सूची तैयार की जाएगी। तो संगवारी हो, आप मन याद रखो, शिक्षक दिवस के मौका म डिजिटल सर्टिफिकेट प्रदान करे जाही। एकर घोषणा कोन करिस हवय? स्कूल शिक्षा मंत्री प्रेम साय सिंह टेकाम जी ह करिस हवय। त आप मन याद रखो, भुलाहू मत, है ना भाई? सुग्घर से जानकारी संगवारी हो, सुग्घर से प्रश्न है, सुग्घर से उत्तर है, सब्बो ह महत्वपूर्ण है। त एको ठो ल भुलाहू मत। त संगवारी हो, आप मन ला फोटो में दिखत हवय प्रेम साय सिंह टेकाम जी, ठीक है, हमर छत्तीसगढ़ के स्कूल शिक्षा मंत्री हरे, त भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, त संगवारी हो, अगला प्रश्न है आप मन के आगू म कि अगला प्रश्न किथे संगवारी हो, डॉक्टर भीमराव आम्बेडकर स्मृति चिकित्सालय में स्थित एडवांस कार्डियक इंस्टीट्यूट, जेला शॉर्ट फॉर्म में एसीआई किथे संगवारी हो, में कैथ लैब यूनिट, ईपी लैब का ई-उद्घाटन 22/8/2020 यानी कि आज को कौन करेंगे? तो संगवारी हो, एकर सही उत्तर हो जाही ग वाला, यानी कि टी एस सिंहदेव। ठीक है संगवारी हो, तो प्रश्न मैं फिर पढ़ देथंव संगवारी हो, डॉक्टर भीमराव अम्बेडकर स्मृति चिकित्सालय में स्थित एडवांस कार्डियक इंस्टीट्यूट एसीआई में कैथ लैब यूनिट ईपी लैब का ई-उद्घाटन 22/8/2020 को कौन करेंगे? तो कौन करही संगवारी हो? टी एस सिंहदेव। टी एस सिंहदेव कोन हे संगवारी हो? स्वास्थ्य मंत्री हे हमर छत्तीसगढ़ के। तो सुग्घर से जानकारी संगवारी हो, सुग्घर से उत्तर हे, भुलाहू मत, है ना भाई? अवइया परीक्षा बर महत्वपूर्ण है। तो संगवारी हो, आप मन फोटो में देख लेवा, ए दे टी एस सिंहदेव जी आप मन ला फोटो में दिखत हे, यही हरे हमर छत्तीसगढ़ के स्वास्थ्य मंत्री, तो भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो, अगला प्रश्न हे आप मन के आगू म का हे संगवारी हो, अगला प्रश्न कहिथे संगवारी हो, बस्तर विश्वविद्यालय का नाम किसके नाम पर करने का अनुमोदन किया गया है? तो संगवारी हो, एकर सही उत्तर हो जाही ख वाला, यानी कि महेंद्र कर्मा। महेंद्र कर्मा संगवारी हो, शहीद महेंद्र कर्मा बस्तर के टाइगर कहलाथे संगवारी हो। तो आप मन याद रखो, एकरे नाम म संगवारी हो, बस्तर विश्वविद्यालय के नाम ला एकरे नाम म करे बर अनुमोदन करे गे हे। अनुमोदन हो गे मतलब पक्का एकरे नाम म हो जाही बस्तर विश्वविद्यालय के नाम ह शहीद महेंद्र कर्मा जी के नाम म। तो आप मन मत भुलाहू, सुघर से जानकारी संगवारी हो, सुघर से प्रश्न हे, सुघर से उत्तर हे, तो सबो ह महत्वपूर्ण हे, आप मन याद रखो, भुलाहू मत। तो चला संगवारी हो, अउ काय काय घटना हे, है ना, ओकर बारे में जान लेथन, काय काय जानकारी हे तेला। तो एमेर बहुत सारा जानकारी संगवारी हो, जेकर इम्पोर्टेंट हे परीक्षा बर, ओला मैं लेके आए हंव, तो सबो ला आप मन पढ़हू मोर संग म। पेश कैबिनेट की अहम बैठक में कई बड़े फैसले हुए। करीब 4 घंटे चली बैठक में 33 अहम बिंदुओं पर फैसला लिया गया। तो संगवारी हो, एमा के 33 में के जो महत्वपूर्ण हे, ओला मैं चर्चा कर देथंव। राज्य सरकार ने जहां विधायकों व पूर्व विधायकों का यात्रा कूपन बढ़ा दिया है, तो वहीं पूर्व विधायकों की पेंशन भी बढ़ाई गई है। पहले विधायकों को 4 लाख और पूर्व विधायकों को 2 लाख रुपए यात्रा कूपन मिलता था। अब ये राशि बढ़ाकर विधायकों के लिए 8 लाख और पूर्व विधायकों के लिए 4 लाख कर दी गई है। 25 अगस्त से छत्तीसगढ़ विधानसभा के मानसून सत्र में राज्य सरकार अपना पहला अनुपूरक बजट पेश करेगी। तो सबो ला आप मन याद रखो, एक एक करके मैं चर्चा करत हंव संगवारी हो, जल्दी जल्दी, है ना भाई। तो संगवारी हो, शहीद महेंद्र कर्मा स्मृति सामाजिक सुरक्षा योजना को कैबिनेट से मंजूरी दी गई है। तो संगवारी हो, अहू ला आप मन याद रखो, निजी स्कूलों के फीस निर्धारण के लिए विधेयक विधानसभा में लाया जाएगा। तो अहू ह महत्वपूर्ण है, तो अहू ला आप मन याद रखो। चौबे ने बताया कि अनुसूचित जनजाति प्राधिकरण में पहले मुख्यमंत्री अध्यक्ष हुआ करते थे, लेकिन अब मुख्यमंत्री की तरफ से नामांकित व्यक्ति को अध्यक्ष बनाया जा सकता है। तो अहू ह महत्वपूर्ण है, अहू ला आप मन याद रखो। छत्तीसगढ़ी भाषा को आठवीं अनुसूची में शामिल करने के लिए मुख्यमंत्री के लिखे पत्र को आज कैबिनेट में अनुमोदित किया गया। तो संगवारी हो, सुघर जानकारी है, आप मन मत भुलाहू। ठीक है भाई, महत्वपूर्ण है हमर छत्तीसगढ़ी भाषा बर, है ना भाई। साथ ही केंद्र सरकार से छत्तीसगढ़ी भाषा को अनुसूची में शामिल करने का अनुरोध किया गया। त अहू ह जानकारी ह महत्वपूर्ण है, सुघर है, याद रखू, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, 16 जनवरी 2006 में एर्राबोर राहत शिविर में 32 ग्रामीणों की हत्या मामले में भी बड़ा फैसला लिया गया। उस वक्त की तत्कालीन सरकार ने सिर्फ 1 लाख रुपए की सहायता राशि दी थी, अब उन्हें 4 लाख की सहायता राशि देने का निर्णय लिया गया है। पिछड़ा वर्ग आयोग, अनुसूचित जनजाति, अनुसूचित जाति, अल्पसंख्यक आयोग में पहले एक अध्यक्ष और दो सदस्य की नियुक्ति 3 साल के लिए होती थी, लेकिन अब ये कार्यकाल सरकार के प्रसार पर्यंत जारी रहेगी। वहीं आयोग में अब एक अध्यक्ष, एक उपाध्यक्ष और छह सदस्यों को नियुक्ति किया जाएगा। तो इस तरह से बदलाव होही संगवारी हो, भुलाहू मत। अरपा बेसिन विकास प्राधिकरण को मंजूरी दी गई। अरपा विकास प्राधिकरण को अब अरपा बेसिन विकास प्राधिकरण से जाना जाएगा। तो अहू बदलाव ह महत्वपूर्ण है संगवारी हो। अब अवइया परीक्षा बर मत भुलाहू, अरपा बेसिन विकास प्राधिकरण ला संगवारी हो, अरपा बेसिन विकास प्राधिकरण के नाम से जाने जाही, तो भुलाहू मत, है ना भाई, अवइया परीक्षा बर महत्वपूर्ण है। तो संगवारी हो, चला जानथन संगवारी हो, ए मेर दे हे अरपा विकास प्राधिकरण, अउ ए मेर का हवय, अरपा बेसिन जुड़ गे हे, तो दोनों माइनर से अंतर है संगवारी हो, तो आप मन भुलाहू मत। तो चला संगवारी हो, जाथन अगला जानकारी में। अगला जानकारी कहिथे संगवारी हो, काय कहिथे, विभिन्न विभागों के अनुपयोगी जमीन का डेवलप रोड विकास निगम हाउसिंग बोर्ड से कराने का निर्णय लिया गया है। तो अहू जानकारी ला आप मन याद रखू, अहू ह महत्वपूर्ण है। ठीक है संगवारी हो, जल जीवन मिशन, तीन मेडिकल कॉलेज की स्थापना, कोरोना से निपटने, इंग्लिश मीडियम स्कूल, मरवाही, पेंड्रा, गौरेला, नया जिले के उत्थान के लिए व राजीव गांधी न्याय योजना के लिए राशि का प्रबंध इस अनुपूरक बजट के माध्यम से की जाएगी। त अहू ला आप मन याद रखू, अहू ह महत्वपूर्ण है। ठीक है संगवारी हो, त संगवारी हो, ए दे आप मन ला फोटो में दिखत हवय कोन, महेंद्र कर्मा, शहीद महेंद्र कर्मा जी। एकरे नाम म संगवारी हो बस्तर विश्वविद्यालय के नाम ला रखे जाही, त आप मन मत भुलाहू, अनुमोदन हो चुके हे, है ना भाई। बस्तर के टाइगर कहलाथे, याद रखू। सुघर से जानकारी संगवारी हो, सुघर से प्रश्न है, सुघर से उत्तर है, सब्बे ह महत्वपूर्ण है अवइया परीक्षा बर। त संगवारी हो, अगला प्रश्न है आप मन के आगू म, का हवय संगवारी हो, विश्व वरिष्ठ नागरिक दिवस कब मनाया जाता है? तो संगवारी हो, क वाला सही उत्तर हो जाही 21 अगस्त के। 21 अगस्त के संगवारी हो हर साल विश्व वरिष्ठ नागरिक दिवस मनाए जाथे, त आप मन मत भुलाहू। अवइया परीक्षा बर ये दिवस ह महत्वपूर्ण है संगवारी हो, काबर परीक्षा म दिवस ला पूछे जाथे, है ना भाई। त आप मन याद रखू, एको ठा ला मत भुलाहू। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो, विश्व वरिष्ठ नागरिक दिवस कब मनाए थे, चला एला जान लेथन। तो संगवारी हो, ए मेर पढ़ के सुनात हंव, वरिष्ठ नागरिकों को सुविधाएं प्रदान करने, उनके हक की बात करने से लेकर तमाम सरकारी तंत्रों में सुविधाएं मुहैया कराने के लिए विशेष छूट दी जाती है। ये जो हवय संगवारी हो, दिवस के अंतर्गत छूट दी जाती है, तो आप मन याद रखो। तो ये दिवस ला ये नागरिक मन बर, वरिष्ठ नागरिक मन बर बनाए जाथे, ताकि ओकर सुविधाएं मन ला प्रदान कर सके और जितना ओमन के हक हे संगवारी हो, ओमन ला मुहैया कराया जा सके, एखर लिए ये दिवस ला मनाए जाथे। तो आप मन भुलाहू मत। अंतर्राष्ट्रीय वरिष्ठ नागरिक दिवस हर साल 21 अगस्त को मनाया जाता है। इसकी घोषणा पहली बार 1990 में 14 दिसंबर को संयुक्त राष्ट्र महासभा द्वारा की गई थी। तो अहू ला आप मन याद रखो संगवारी हो, काकर द्वारा करे गए हे एकर घोषणा। बुजुर्गों को जरूर पता होना चाहिए उनके ये अधिकार CrPC की धारा 125 में है जिक्र। ठीक है संगवारी हो, तो आप मन याद रखो 125, धारा 125 में जिक्र हवय, CrPC के धारा 125 में जिक्र हवय, एमन के अधिकार है बुजुर्ग मन के, वरिष्ठ नागरिक मन के, तो अहू ला आप मन याद रखो, परीक्षा बर महत्वपूर्ण है। ठीक है संगवारी हो, तो एको ठो ला मत भुलाहू। तो संगवारी हो, अगला प्रश्न है आप मन के आगू में का कहिथे संगवारी हो, अगला प्रश्न है कि आतंकवाद के पीड़ितों की याद और श्रद्धांजलि देने का अंतर्राष्ट्रीय दिवस कब मनाया गया है? तो संगवारी हो, एकरो उत्तर सही क वाला हो जाही 21 अगस्त। 21 अगस्त के संगवारी हो, हर साल आतंकवाद के पीड़ितों की याद और श्रद्धांजलि देने बर संगवारी हो, अंतर्राष्ट्रीय दिवस हर साल 21 अगस्त के मनाए थे, तो आप मन भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो, चला जान लेथन कि अगस्त माह में अउ काय काय दिवस मनाए गे हे। तो संगवारी हो, 1 से 7 अगस्त तक विश्व स्तनपान सप्ताह मनाए गे हे। 1 अगस्त के संगवारी हो, 1 अगस्त के मुस्लिम महिला अधिकार दिवस मनाए गे हे। 3 अगस्त के संगवारी हो, विश्व संस्कृत दिवस मनाए गे हे। 7 अगस्त के संगवारी हो, राष्ट्रीय हथकरघा दिवस मनाए हे। अउ 9 अगस्त के संगवारी हो, विश्व आदिवासी दिवस मनाए गे हे। 9 अगस्त के ही संगवारी हो, विश्व भर के स्वदेशी लोगों का अंतर्राष्ट्रीय दिवस मनाए गे हे संगवारी हो, तो आप मन याद रखो। 10 अगस्त के संगवारी हो, विश्व शेर दिवस मनाए गे हे। अउ 10 अगस्त के ही संगवारी हो, विश्व जैव ईंधन दिवस मनाए गे हे। 12 अगस्त के संगवारी हो, विश्व हाथी दिवस मनाए गे हे। ठीक है संगवारी हो, अगला मेर जानकारी संगवारी हो, 12 ही अगस्त के संगवारी हो, अंतर्राष्ट्रीय युवा दिवस मनाए गे हे। 13 अगस्त के संगवारी हो, विश्व अंगदान दिवस मनाए गे हे। अउ 13 अगस्त के ही संगवारी हो, अंतर्राष्ट्रीय लेफ्ट हैंडर्स दिवस मनाए गे हे, तहू ला आप मन याद रखो। 15 अगस्त के संगवारी हो, स्वतंत्रता दिवस मनाए गे हे। संगवारी हो, 15 अगस्त के एक ठे अउ दिन मनाए गे हे, राष्ट्रीय शोक दिवस, अहू ला आप मन याद रखो। 16 अगस्त के संगवारी हो, पारसी नव वर्ष नवरोज दिवस मनाए गे हे, तहू ला आप मन याद रखो संगवारी हो, भुलाहू मत। 19 अगस्त के संगवारी हो, विश्व मानवता दिवस मनाए गे हे। अउ 20 अगस्त के संगवारी हो, भारतीय अक्षय ऊर्जा दिवस मनाए गे हे, तेला आप मन याद रखो। 20 अगस्त के संगवारी हो, सद्भावना दिवस राजीव गांधी के जन्मदिन ला मनाए गे हे, त आप मन याद रखो, भुलाहू मत। 21 अगस्त के संगवारी हो, विश्व वरिष्ठ नागरिक दिवस मनाए गे हे, त आप मन याद रखो, भुलाहू मत, है ना भाई। संगवारी हो, 21 अगस्त के संगवारी हो, एक ठे अउ दिवस मनाए गे थे, आतंकवाद के पीड़ितों की याद और श्रद्धांजलि देने का अंतर्राष्ट्रीय दिवस, अहू ला आप मन याद रखो संगवारी हो। 29 अगस्त के संगवारी हो, राष्ट्रीय खेल दिवस मनाए थे, ध्यानचंद, हॉकी के जादूगर ध्यानचंद के स्मृति में। त भुलाहू मत संगवारी हो, दिवस ला जतना मैं बताए संगवारी, सब्बे महत्वपूर्ण हे, सब्बे ला आप मन मोर संगे संग रिवाइज करे संगवारी हो, मोरे संग म रिवाइज करे करा, हमर जतना दिवस मैं बताथंव, मोर संगे म आप मन बोले करा, आप मन ला याद हो जाही संगवारी हो। त संगवारी हो, ए मेर बात आथे कि काली के वीडियो के प्रश्न के जवाब। ठीक है संगवारी, तो काली के वीडियो में संगवारी हो मैं प्रश्न करे रहेंव, बांग्लादेश ने कब अपना राष्ट्रीय शोक दिवस मनाया है? तो एकर संगवारी हो क वाला सही उत्तर हो जाही संगवारी हो। तो संगवारी हो याद रखो, ये काबर महत्वपूर्ण है अवइया परीक्षा बर। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो आज आप मन बर प्रश्न है संगवारी हो, का है प्रश्न संगवारी हो, ए मेर पढ़ के बताए थंव, भारतीय अक्षय ऊर्जा दिवस कब मनाया गया है? तो संगवारी हो चार ठन उत्तर आप मन के आगू में है, एमा एक ठन उत्तर ला आप मन ला कमेंट बॉक्स में देना है संगवारी हो। संगवारी हो कमेंट बॉक्स में कमेंट करे मत भुलाहू। वीडियो पसंद आही तो संगवारी हो तो आप मन ला काय करना है आप मन ला बताए थंव मैं हा, लाइक कर दहा संगवारी हो वीडियो ला और शेयर कर दहा। काबर संगवारी हो ज्ञान ला बांटे से ज्ञान बढ़थे संगवारी हो, घटे नहीं। और शेयर करे से हमन ला, लाइक करे से हमर चैनल ला जो है लाइक करे से संगवारी हो हमन ला मनोबल बढ़थे, जेकर से हमन अच्छा अच्छा वीडियो लेके आथन। चैनल में पहली बार आए हो संगवारी हो तो सब्सक्राइब कर लहू और एक घंटी ला दबा दहू। ठीक है संगवारी हो, घंटी ला दबाहू संगवारी हो तो हमर जितना वीडियो है आप मन ला सीधा सीधा आप मन के मोबाइल में मिल जाही। तो संगवारी हो आज के वीडियो में अतकेच, जय जोहार, जय छत्तीसगढ़।